महीना से नहीं मंगाए, अब बिल्कुल चूमा लेन लगे काऊ को। तो देख के बिटिया की बेचारी बोल के नहीं जानत, हैं? हाँ, तुम्हें काय दे आया, तुम्हें काय की दे आया, जो बताओ तुम। मोय ना मार दीजिए, मोय तो यसु डर लगा। आ रहा है जीजी भी तनक देर में। जाके। हाँ। अब ठीक है, मैं तेरे ले आऊँ पैसा ऐसा होता से। पैसा ऐसा तो ठीक है, जा रहे सो ठीक है। अब जोनी क्यों ते डेरा डाल कहे, तुम्हें अपने मन से शर्म नहीं आ रही है? पर हो केवल जो नहीं देख रहे हो कि जोर ज्यादा लिए तो कछु काम करा लें। अब का काम है, का काम है अब बता। अब जी पूरे घर में फैले डले जो नहीं कितना बोरी ओरी में भरवा के धर दे वे एक साइड। हाँ। अब एक बगले का धन ने, आजकल वो पानी हाँ सब दिखे 26,000 रुपया देने ते उके। तू यूं भावा दा अब जित्ते के हुइयां सो कट के कट जी, और उसे फिर ले ला तनक मनक उधार, पैसे भी तो चाहने ही हैं। सो जी जित्ते से जी कितने के हुइयां, ज्यादा से ज्यादा 10,000 के हुइयां, और कितने के हुइयां? अरे तो कम से कम 10,000 की दे दे तो 10-15 हजार और तो मिल जी, तो देते रहे अपनी। तो कोनो से मंगा लिया आप, जरूरी है कि जी देने जी तो तनक भाई हैं। किसे मंगा लिया? हैं? अब उस सेठ न जाना, सुन खाने के पहले 25-26 हजार है तुम्हारे बेटू। सो पहले हम जी भावा दे। हाँ, हाँ, सो इन्हां नी कछु करने आ। अगर घर में धरवाने हो बंद करके तो धरवा लो, और नहीं तो नान दो, तुम कछु ना करो, परे ही रहो। कछु हम काते कनो और से मंगा लेते। अच्छा, फिर उसे मंगा ले, सो ऊ के चुकाए और ना ही सेठ के चुकाए। उस सेठ के उठाए थे, सो देखियो, ऊको ब्याज लग रहा। मैं कहती आधे जे बेच देते, आधे कोनो से उठा लेते। सो जे ऊके सेठ के चुक जाते और बाकी के जिसे उठाते, सो के चैत में दे देते। अब जात हैं, कोऊ से मंगाउत हैं, पैसा में दे देगा, कोऊ तो दे ही दे, नहीं देता तो का कह सका, जबरदस्ती तो कोऊ से उठाना नहीं हो। ठीक है, तो एक काम कर, पता लगे। रोटी मोटी बना दे, मैं आऊँ। हाँ, बनाइए। हाँ। बनाई थी रोटी। गिल्ली आ जल्दी तो सही है। अरे, कहाँ जा रहा हूँ? कौन कह रहे? टीकमगढ़ तक जा रहे थे। अच्छा, टीकमगढ़ तक। क्या हो जो है? यस जा रहे थे, खातो मातो दिखोने तो। जाके है, इतना पैसन की जुगाड़ बन जाएगा। पैसन की व्यवस्था तो हो जाती, इतना प्रॉब्लम हो गई थी हमारे रिश्तेदारी ताईं। कौन ज्यादा चाने? 10-15 हजार रुपया। तो का बता तने, वो ऐसी सारा के तने ऐसी हती बीदन सी, तो तने होते दे देते। अच्छा, अच्छा। तो अब हाल तो कोनो व्यवस्था है ना, जब देखो टीकमगढ़ से लौट के आओ तो फिर देखा। हाँ, तो फिर ठीक है, ठीक है तो, हैं? सो पैसा ऐसा। अब रुक जा, मैं घर जा कर लगा तो कहूँ के मिला तो नहीं है, मिला तो नहीं है। एक को पहुँचा अब गाँव में, कितने मंगा लिया, जितने मिल जाए सो। अब जे आ जाती तो खवा देती। काय मिल गए पैसा? उत्ते मिल गए, दो तीन जगह मंगाया, अब सब जने बहाने बना देत, कहे हैं नैया आवे जॉब। अब तो बड़े दाव न गए थे, कत्ते कत्ते के अब सारा को दे राखी मैंने, अब जो हूँ दे राखी हूँ। अब काय गाँव में से कोऊ से मिले नहीं है, तो एक काम करो, पैसन की जरूरत तो है ही है। अब अभी तो जाना ही है। कौन ना कौन से तो करने थी जुगाड़। एक काम करो, तुम ना दीदी ला चले जाओ, जीजा जी दे रहे हैं। अब सहम हो लगा ससुर, मो तो रिश्तेदारी में मंगाए में ऐसी सहम लगत कि अगर मना कर दें तो फिर का रह जाए। हाँ, भी ना करे मना, जो ये कि भी ऐसी क्या है कि सो अपन चुका तो दे भी देखो। देखो हमारे बाप या के मना ना करें, कर दें तो फिर। सो मंगाए में कहा जा रहा है, अब जरूरी है, बस में तो सबसे करने आओ। सब करने आओ। तो एक काम कर, अच्छा फोन लगाइए उन्हें, साढ़ू को हमारे। फोन लगाओ। पहले फोन लगा रही है जब तो जी, न तो तब पहुंच गए और फिर उनने मना कर दी, सो जितने 200-400 रुपया हैं, सो वही किराया फूक दा मोए। हाँ, मोबाइल ले आओ। हाँ, ले आ मोबाइल। सो मुझे जो लगत कि मना कर दे तो ना ऐसा की इज्जत रही ना कछु। ले आया अब। अब ले आ तो रही। ले आ तो रही। कोनो गुस्सा कोनो पे निकालने लगा। आओ, गुस्सा कोनो की। लो। अतई काय बात, मोए बस की नहीं है। मैं करो बात। ओ को काहे? मैं मंगाऊँ पैसा। अब तो चाचा तो कह के देख। हाँ जी, मैं तुम्हारी बेइज्जती ना होवे, मोरी चाहे हो जावे। अरे तो ही तो काऊ बेइज्जती, काऊ इतनी होई के कुछ पूछना। अब चुप हो जाओ, लगा दो कॉल। हाँ। हेलो। हेलो। को बोलत? जीजा जी बोल रहे हैं? हाँ, बोलो। दीदी कहाँ गई? दीदी तो गई पानी भरवे। पानी भरवे गई? कब लो हो जाए बात? बात का करने, मोए बता, सो मैं बता दूँ। अब जो कहते कि हमें आने हैं तो। आ जाओ, सो को मने करेगा तो। सो तनक मतलब पैसा चाहने थे, इना चाहने थे ना खेती बाड़ी के लाने। तो कितेक चाहने थे? इतने 20 एक हजार मिल जाते सो सही तो बता दो। 20,000 तो है ही नहीं आवे। हाँ। कम चाहने होती तो भली कछु कम से कह देती थोड़ी बहुत। तो कितने हैं? तो 10 एक हजार की बन जाए और 15,000 दे दे, फिर कछु घर को भी खर्चा चाहने। हाँ, तो फिर हम इना भेजे दे रहे हैं। ठीक है, भेज दो, शाम तक भेज दो। हाँ, हाँ, ठीक है, राम राम। राम राम। जो कही, अब का तो है, चली जाओ ता। अब जाने तो है ही, अब जो है कि दे देवे वो का। अब मोबाइल पे क्यों नहीं दे के दे दे, अब तो ही लगी। मेरे हिसाब से तो एक बार ते अपनी बहन से बात कर लेती, सही रहा तू। अब बहन से कहे हाँ करने, अब जीजा जी ने कह दे कि अब दे दे, तो ब्लू उन्ने 20 की कही, अब दे दे 10 एक हजार, 15,000 दे दे। चल ठीक है तो। चलिए तो जाओ। अब जाते हैं, सफाई खोल ले अंदर, रोटी बना रहा तना मना। देख अब उन्हें कहीं ऐसी डई रहंदे चूल्हे में। हाँ। बना रहे फिर। जो का पैसन की जुगाड़ हो गई, दे देवे जीजा जी सो तो सही है, नहीं तेरा अलग से वो टेंशन है। नहा लो ता। कहाँ गई इतना के तो आ? अब आई हूँ पापा। का होगा? बैठ तो तना। हाँ, बोलो। वो फोन आओ तो। की को? तुम्हारी बहन को। हाँ, तो का कहती? आ रहे भैया, आ रहे थे शाम के। अच्छा, आ रहे? हाँ। अब तो उन्हें आऊँ नहीं है, और तुम्हें भी तनक साजो सा लग रहा हो, कैसे कि तुम हो तो जब लो दो क्वार्टर बैठ के पी ना लेओ, जब लो तो तुम्हारा जी नहीं जुड़ा। आज तो मजा है, खुशी है मुझे बहुत। देखो, हमने तो कह दी, ना ई घर में पेब है और ना कछु बन है। दूसरे वाले कमरा में बने हैं, तो का है? तुम ज्यादा ना करो, ठीक है? और काहे के लाने रहे? कछु काम तो का? उनने पैसा मंगाए थे बहन ने तुम्हारी ने। पैसा कहाँ? अब अटकी हुई है खेती किसानी वाले आदमी से, उनने कही थी कि 20,000 रुपया दे दियो। तो मैंने कही हम चलो पतो कर लें, 20 ना मिले तो 10 मिलेंगे, 15 मिल जाएंगे तेरे जैसे। तुमने ऐसी कहाँ कह दी? कह देते हैं नहीं है। अरे अब आ रहा सो, अब रिश्तेदार हैं तो कहा कि लाना काम है, आई इतने अब तनक। अब भले रिश्तेदार हैं, कब अपन वहाँ खंग जात ना, सो 1 रुपया नहीं मिला तो उनके तैसे, सो हम क्या? साड़ू से बड़ो नहीं होत कछु। हमें का करना? तो ही तो बहन है, कौन फिर और कोई खुआ देने? अरे बहन भली है, लेकिन तुम्हें पता नहीं है कि वो कैसे हैं। नहीं साहब। अरे ठीक है, आ जान दे उन्हें, शाम के आ जान दे, ठीक है? हाँ, अब जैसे तुम्हें ठीक लगे वैसा करो। ठीक है, तो मैं जाई भी तो, हाँ? हाँ। ठीक है, फिर जल्दी बनाओ रोटी मोटी। जाके। हाँ? अब ठीक है, मैं तेरे ले आऊँ पैसा ऐसा होता है। पैसा ऐसा तो ठीक है, जा रहे सो ठीक है। अब जो नहीं क्यों ते डेरा डार के बैठ जाओ, दो चार दिनन के लाने। मोए कहाँ बैठने होते? हाँ, मैं तो जाना था ना कि आज जा रहे हैं, तो बिना पिए खाए तो तुम्हें आने ना कहा लूँ, मैं तो अच्छे से जाना। हाँ, हाँ, उतने नहीं पीने खाने से तो काम से जा कोनो। ते वो फालतू की बातें कहने लगे, सब मैं जिया हुआ ना। ले, तैं चल जा, मैं नहीं जाते रे। चल जा, तैं चल जा, तैं ले वो पैसा हुआ। मैं जा रही था। ते कहाँ जाई होते? ते तो मेरे ना मजे। वो पता है ना तुम कितने भी हो। अब जो है सो ठीक है, चले जाइए, अच्छी बात है, लेकिन जो है कि रुकियो ना और दो चार दिन कहीं हम आए, अब पैसे की जरूरत है, तो पैसे लेके शाम के भागे आइयो। अब रात भर तो रुकने ही यहाँ दिखा, हैं? तो रात भर रुकने, तो फिर तो हमें पता है ना तुम्हें ड्रामे करने होते हैं। ड्रामा होते में नंगो नहीं ना चस पी के होते। का पता पी के का करन लगे। हाँ। हाँ, ठीक है, सो जाइयो और जे मर्दा वर्दा है, सो भी अब नपवाने भी है कि कितने कैसे देने। हाँ, उते से पैसा लिया से जितलवा दें। हाँ, और फिर उते से पैसा दिलवा दें, बाकी सब तुलवा के जितना हिसाब हो जाए, 2-4 हजार रुपया तीसरे ले लो, तो आता है कि बाद में मिले जी। ठीक है? हाँ। जो आया अब हमें। हाँ। हाँ। और हम कह रहे ज्यादा ड्रामे ना करियो। हाँ, हाँ। हम जाना थे ना काहे कि तुम, हाँ, जा तो रहे बहुत डॉन सोन बन के, बिना पिए खाए कौन था ना रहने यहाँ है। हम करें कुछ। राम राम, पहुंच जाए। राम राम। राम राम। आ गए? हाँ, हाँ। बैठो, बैठो, बैठो। और? बस ठीक है भैया, तो सवेरे से लगे रहे काम में। हैं। तो मैंने कही तनक आराम कर लें, रोटी वोटी बना थी जे, तो मैंने कही चलो फिर चलो आराम कर लें। घामो भी बहुत हुआ बच्चे, बहुत हुआ, घामो ज्यादा हुआ। हम के ऐसी जोई बसे भई के कुछ पूछो ना। हाँ, मोटरसाइकिल है नइयाँ। अब इतना गुंजाइश नइयाँ लेवे की, ले तो लेते, लेकिन कोई मतलब नहीं निकाल लेवे को। और खर्चा ये बढ़ जा, खर्चा बढ़ जा। और का, सही है। ओए भाभी कैसी है? खा खा के मजा है। अरे। भैंस भाई कहाँ करने? और जो और हमारी सारी ठीक है? अब वे भी ऐसा ही। वो कहेंगे, "खोई, खोई, खोई," जो सोचा। हाँ, बढ़िया। चलो, ठीक है। पानी वानी तो ले आओ। राम राम, पंजाब आ जाई। आ गए? हाँ, वो आ गए हैं। बैठ जा, बैठ। बैठ लो, बैठ लो। अब बैठे हैं, लो पानी पी लो। बैठा लो, बगल में बैठा लो, अब तुम्हारे बैठ लो। अब बैठे ही हैं। इन्हें का, इन्हें तो दिन भर खाट टोए के अलावा कुछ काम ही नहीं है। जब देखो खाट, खाट ही खाट पे धरे रहत हैं। बस मोई यही बुराई क्या कराता था हमेशा। कौन बनाता है? बताइए, ऐसी भगवान ने काम करने से ऐसा हो शरीर, ऐसा नहीं होता। काम करा तो नहीं है, मैं सुबह से नहीं लगा काम में। तो मैं तो दुकान पे बैठो रहना सो का है। खा खा के चढ़ रही बस, बाद क्या भर रही। अरे तो आप देखो, अब काम जी के घर नहीं होत तो का काम का है बताओ? और का? हैं? अजी के अब हमें है लो, टाइम नहीं रात भर का बैठवे को। अब इतना ही है, जब ब्याह भा तो, जब से दूसरा आ, तीसरा आ, कहानी एक भी होया आते जब। तो कछु नहीं है, आ उतरा तुम्हारा तो घर आए, कोनो कछु, आओ, कछु। अब का है? कह रहा मजा वो, बहन कैसी है? मस्त, एकदम चकाचक काम है अकेले के ना है, तो काम ही लगो उसको तो काम पे। काम कम करवाओ, कहीं वैसी कमजोर है ना, तुम्हें पता तो है ही। हैं? अब काम जो है कि देखो सुबह से रोटी, फिर खेत पे रात हम। ओ भज्जा, मैं कौन फूल है सूंघत, मैं भी तो रोटी ही खात और सुबह से बनाऊँ नहीं, तुम्हारा दो याद मन की मन लगाई कि रोटी बना लाई, और दिन में पास ले रहा, उन्हें कहा है। दो हैं भैंसें, दो मुर्रा भैंसें दो हैं, और उनके लाने कांदी, काम करने आओ दो भाई रोटी देवे जाने। हमारा तो जो देखो, इतना लगो जाओ, पूरे बहुत काने बोला, बहुत मोई कौन चलाता है? आओ। तुम्हारी आज तक चली है कबू, तो जो आज जो चले। देख तो कितनो कचरा ठाड़ो। भैया, मैं तो परेशान हूँ। इतनो जाबर हनो, कचरा, कूड़ा, कोई सफाई कछु नहीं करत। तुम्हारा कौन हाथ टूट गया, तुम कर लें का? जो है भैया, बोलो आप, तुम इतनो देखो। जो बताओ, कहाँ आए थे, कछु काम तो हुआ, राजी खुशी है सब? हाँ, हैं तो सब जने मजे मौज में। तनक का है कि तनक अबे 25-30 हजार रुपया उठा दो सेठ को। हाँ, तो अब चुका हो जाए। चुको नहीं, अब और दाने से सह गए। हैं, अब देखो भैया, हमें तो लगा 10 ही हजार के हो जाए भी बहुत हैं। चलो सही है, सो कछु नहीं है, चैत में दे दो। चैत में स्वामी की चला मई साढ़ू के तो हो हैं। हाँ। और मई से दो चार 10-15 हजार रुपया में भी है, सो फिर लेती हूँ कौन। हाओ, हाओ। पैसा। हाओ, हमने की मई मिल ये। अपने सेठ को चुक जा, अपने तो बिना ब्याज की दे दें लोग। जा तो सही है, दूसरे को कर्जा खराब हो। क्या नहीं, मिल जाए, मिल जाए। हाँ। मैं 10-10 हजार का, 50 हजार लो मिल जाते हैं। हाँ, तो सही है। ठीक है, तो फिर हम तो आए हैं। हाँ, हाँ, हाँ। ए, हाँ। अभी तक। अब वो तो कहाँ को बुला हुए? हो, हो, कुछ काम हो जाए। ये अकेले अकेले में बात कर। बढ़िया है, अच्छी जोड़ी ढूंढी भगवान ने, अच्छी जोड़ी ढूंढी। का तुम्हें अपने मन से नहीं लगी या तुमने पैसन की कह दी है? वो का पता भी देत के नहीं देत। अबे मांग रहे थे, सो मैंने 10-15, ते तो 50 हजार की कह दी थी, सो कछु नहीं है। तो मैंने तो उनके मुंह पे कह दी थी, ऐसे ही लाभी धमक दी थी, वो तुमने तो सही में कह दी कि अब दे दो हमें, का करने, जैसो दिखा सो सो करो, कल के ना दे है ना, कल के दिन सो फिर देखियो तुम। अरे अब कह दी तो दे दे, 15 हजार, चाहे 10 हजार दे दे, चाहे 15 दे दे कम से कम। तुम्हें विश्वास है? अरे अब फिर का करे, देने तो आए, घर के को ना दे, फिर का के थोड़ी दे। कछु नहीं है, तो दे दो, जाओ, बैठो रहता। तो ले आओ, तुम ले आओ, हम थोड़ी ले आए। अब ले आया, जाओ, हाँ। नहीं बैठो। लेटो, लेटो, तुम लेटो, अब थक गए हो। कहाँ लेटने? अब तुम बैठो। हैं? जे ई खिलौने होते आए थे कि रोटी बना लो। का जे किए ना सो का मैं रोटी ना बनाऊं का? कुछ नहीं। हाँ, जे अब बताओ तो मैं का खाने में आएगा, मछली, मटर पनीर का खाने? जो चाहे। अब मजा आया। जो चाहे बनवा लो, हमारी टाइप से तो सूखी रोटी ना होए। जा है कि जे क्या है कि तुम जब इतनी कह ही रहा था, फिर आलू की सब्जी और रोटी बनाए हैं। अच्छा, मोए का बन जा तू। अरे जा नीकी हो बूझ बूझ। मजा आ जा तू। मोए कहा ले, तुमने इतनी सी बात कह दी, मोए कहा तो मैं अबे हल बना देती, लेकिन आज मोए मंगल पएगा। मंगल? अरे सो निकरो जा शाम तक, ऊमें का है मंगल? आज भौजी बुधवार है। हैं? अरे तो फिर लग गई लाग, फिर तो कछु नहीं हो, जान दे, कछु नहीं हो। बुधवार है। हैं? आज तो वो पता है, आज वो तो हो रहा। का? ओ, आज हम होना देख जहाँ गए थे, एक पंडित ने बुलाओ तो ना आए। हाँ। तू कह रहा तो के 8 दिन तक बंद है सब। अतले कछु नहीं है, आलू की सब्जी बना लो, मैं का है। दाल लो बना ले। हाँ, दाल तो बढ़िया है। अगर मठा रहो तो बढ़िया कढ़ी बनाओ, बढ़िया चावल बनाओ, अरे यार, पूरी बनाओ। मैं सोचत तो, हैं? ऐसी तो मोई लाग कहूँ लगने नहीं है। हैं? आज ना, देखो तो तुम, ना तो देखो। तुम ज्यादा मांगा मांगा ना चिल्लाओ ना, तने पकाया क्यों? फिर बताओ, तुम्हें सुधार दओ अच्छे से, ठीक है? भैया, बहुत का होगा? कछु नहीं, जो देख रहे थे। हैं? कि इनका देखो तो मोए का खा खा के मुझे चाय भी सी चढ़ गई। कम खाएंगे रिश्तेदार, कम खाएंगे। भैया, रिश्तेदार आ जा, सो मिला जात। हैं? कोई कौन चलाता है बिल्कुल। हैं? ओ का? अगर तुम्हें रुकना हो तो रुके रहो 2-3 दिन। क्या, क्या? अब तुम खेती को काम हुई है, होते सो नहीं रुक पाउने का। हाँ, हाँ, भी तो रुक जाए, आज तो रुक जाए सही में। आज तो अब जैसे रुकी रहती जैसे। अब सही, आज रुक जा, सुबेरे हम बताएं पैसा तो है, सुबह लाए आओ। हाँ। कल सुबेरे चले जाइए। ठीक है तो फिर भौजी, अच्छी बनाओ, दो हाथ पक का रोटी बनाओ। हाँ। और बढ़िया जरूर जो कछु होए, सो बनाओ फिर। चल, ऐसो कहे तो फिर मुझे 200 रुपया दे, मैं बता हुआं बजा आता हूँ। ना हो तो हम देवे। हाँ, दे दो, सोचती जब हाँ, हाँ, तुम ऐसी बात कर, मैं एक तो बोला नहीं चाहूँ, फिर भी ना कभू में तो आए हैं, अबे 4-5 महीना हो गए उन्हें। 200 रुपया दे दे अब। देखो भौजी। हाँ, हम कौन देवे मना। भौजी की इच्छा तो पूरी है। अबे भगवान कसम, अगर मैं पहुंच जाऊँ ना तुम्हारे ते, हाँ। तो मोई सारी अगर 500 हुई चाहे 1000 हुई तो दे दे। हाँ, ऐसे हो तो फिर 500 है। कौन है नहीं आऊ? हैं? देखो, कौन है नहीं आऊ? रिश्तेदारन के लाए का छिपो, और नहीं के लाए तो सब है। हाँ। हाँ, सुन ले लो, जब गैस थी वो दे दो रिश्तेदार, दान कह दो, हम आ जाए तो कल दान कह आइयो, जो घर वही के पछा को है, सो जो कौन घर लेना हो, सो दे दो फ्री में। अरे, ये सब काव के लाए, थोड़ी लुटाओ नहीं आऊ। ठीक है, अगला बनाओ तो भोजन पानी। ले, ले, जल्दी जा, मैं जाऊँ फिर। ले आ रही। हाँ, इस 100 वाले तक जितना ज्यादा, हैं? हाँ, अरे, जाके हैं, क्या और कछु नहीं बोली? यही से तो 100 ज्यादा मंगाया, अगर लेता है तो। लो पकड़ो, ई में से 200 रुपया खर्च करियो और 300 हमारे वापस दइयो, ठीक है? 200, 200, हर चीज महंगी है, 200 दे दो वापस। ए, क्या हुआ? हमको अब देखो कहाँ इज्जत घटा है अपनी। तो जान तो, चलो भैया अपन चले। अब तो मैं हुआ उतने में तो आराम कर ले तो। एक बात करो जी, मिल गए 500। हाँ। बच गए तो ठीक, 200-250 को मुर्गा, एक क्वार्टर में ही लगे, एक आध लेता, वो घरे कौन ज्यादा लगा सकत। हैं? हाँ, एक आध बहुत बार नांगा ना। हैं? हाँ। हाँ, ठीक है, चलो तो। जल्दी आइयो। हाँ, हाँ। नंदा मैं आसाई में बैठी रहूँ। रोटी मोटी बनाओ तुम। पैसा दे तो फिर दे दे उन्हें। पैसा तो भली दे देती, लेकिन तुम ज्यादा ही कछु बनन लगा उनके सामने। और हमें पोसात नहीं आया तो ठीक है। अरे अब ले आ, उनके सामने जबान होगी, फिर बेइज्जती थोड़ी कराना, पैसा उठाते अपनी ना चला गई एकदम। हाँ, बिल्कुल, तुम ही चलात रहो, बस मेरे को पूरा घर लौटा दो सब। तो मैं धरे पैसा तो पूरे ते ही ना रहत, मैं ना रहत पैसा। ले आ रही है बगल में। और जा कह रहा है, मेरा जो क्या चले जाऊंगी। हाँ, अब आज तुम्हें जाइए, रात रुकी रहा, खब गई, खब गई, अब कहा करने? कितने के जी? 15,000 के 20,000? नहीं पता, कट्टी रही थी पूरी, तो मैं बेच के आए तो माल भी को तो पूरी दे रही थी। ये तो ना 500-500 के भी लगे, हाँ। 2-2 हजार की। दे दे, कछु नहीं हो, रिश्तेदारी वाली बात है, सारी गया तो का होत है। आओ, के आओ। अपन कुछ भी जाने, अब कभू काम पाए जा जैसे। जी 15 दे दे, जी रख ले, अपन को भी चाने आओ तो ना, हैं? 15 दे रहा है। 15, 10 की कही थी मैंने, सो 15 दे दे। अगर इनमें ज्यादा नहीं चाहिए, सोच ले। तो विश्वास ही नहीं है, मुँह बिल्कुल काहे मुँह अब जो खाला पीला का वही करत है का? 2-2 हजार के नोट है। हाँ, सो जे यहाँ, जे तो 500-500 के यहाँ जे इतने। पर ना तो लगी मने हालत। अरे पूरे हैं, जे धाय दे ते उताई लेता, जो नहीं के सामने ते दीजिए, और ते ही है जवाबदार। मैं भाई नहीं कह सका साड़ू साड़ू से, ते अपनी बहन से कतरा जे अपने हिसाब से, और मैं बुलाऊं सो ते आ जा जे उताई, ठीक है? हाँ, ठीक है। ले आ तो पैसा है। हाँ, वो अपने आगे ते कह देंगे जो जो करे यार। मम्मी है। आ गए, आ गए। अब जाने हैं तुम्हें? अब जाने नहीं है, घर है काम। हाँ। और काम ना हो तो एक आध दिन और रुक लेते। नहीं, नहीं, ठीक है, अब घर भी हो, अकेली हुई है। अकेली है, घर नहीं है कोनो। हाँ। काम रहा बहुत ज्यादा। तो फिर मिल गए, पैसे मिल गए? अबे कहाँ पंगा। भाभी ने नहीं दिए तुम्हारी ने? हाँ, भाभी ने कहा तो गई थी, उन्होंने कहा गई थी अबे। ले आ तो, कहाँ है, पैसे दे दे फिर। लो जे हाँ, पकड़ो। लो पहले गिन लेने ते। तुम गिनो अब। तुम गिनो। अरे तो एक बड़े दाऊ कहो, तुम गिन लो एक भी। अरे मैंने पूरे गिन के दे। जाका तुमने ध्यान सही करा दी, में तो कम है पैसा। 15 है, पूरे गिन लो। एक, दो, ये 2-2 हजार की आए। हाँ, 2-2 हजार की। तीन, चार, पाँच, छः, सात दूनी 14 और एक 15। हाँ, हाँ। देखो पैसा आए में जाना कर जो कि तुम। आज सीधी सी बात है, हैं? सांसी बात है, हमारा अब देखियो ना, देखियो, देखो, कुआं सा माल बिको तो, सो बे पैसा रखे, अबे, अब देखियो, घर के लाना खुद चाने आवत है। हाँ, सुकून है, ये तो बहुत है। और बताओ, तेरा चार्ज के। हाँ, वे तो बहुत है। नहीं, तुम्हारे लाए नहीं, 100 आदमी आओ, हाँ। पैसे ऐसे थोड़ी देखो, हैं? चलो, लो। मैं बयाना खान दादा, ये धोतिया ले लो। हाँ, हाँ। जो धार दो, इनमें धार दो। 500 दे दे, मोए भी दे दे 500। हाँ, इन्हें दे दे 500, 1000 खान। नहीं, अपनी बहन को दे, मोए ना दे। हाँ, हैं? दे देंगा, देखो बच्चा, हाँ, जैसे 1000 दे दे 8 दिन में अपने, 8 दिन में ले ले। 500 8 दिन के लाए बहुत है। हाँ। और इनको वो, ठीक है तो फिर विदाई हो, ये कर दो। लो। हाँ। ठीक है, आप ध्यान करियो, हैं? हाँ, हाँ। पैसन की नहीं है टेंशन, हम बताऊं कि आ देता है इतना कैसे? अब तो मैं मिल पाऊँ, मैं चैत ना मिल पाऊँ मैं। सांसी सी बताओ। कछु नहीं है सो, ब्याज तो लग जाते ते चाहे। हाँ, ब्याज लगा होते का है, यही की वजह से हम और नहीं, हमें नहीं चाहने अबे चैत तक तुम्हें ब्याज नहीं चाहने हमें कछु नहीं। हाँ, यही से तो आए थे, यही वजह से आए थे रिश्तेदार हम। हाँ, ब्याज तो जितना चाह लगता ही है। हाँ। ब्याज तो लगता ही है। इतने जान तो दे, तू ये याद है, ते मुई जिते है, जिते नाक बांसे से कटवा बिल्कुल। हमें का करना? का करने? एकदम अपनी। चल, ठीक है। ठीक है, तो फिर हो जाई। चलना है, राम राम, हाँ, पहुंच जाए। हाँ, ठीक है। अगर जैसे 2-3 हजार रुपया पे। ते ब्याज ही खो मरी जा, जे तो कबहूँ पूरी नहीं पन्ने, नहीं? इनसे का लेबे ब्याज, जा के हम। तुमसे जई तो के, तुम्हारी तो के भी लगे के ब्याज चाहना, ब्याज चाहना। अरे तो दूसरे से चल, अब तुम्हें का करना? चल, ठीक है। जब देखो ब्याज ही हमारे का है, ब्याज तो चाहना ही है। देखो बड़ी बनी फिर रहती है अपने यहाँ तो। तू याद इतनी सुधरने कबहूँ जिंदगी में नहीं। तुम्हारी नहीं सुधरने नहीं है। तो ये एकदम मोई मोई चलाता जिते है जिते, तो जो नहीं लगत पतो कि अब रिश्तेदार में तना कुछ इज्जत भी होत ना। तो हमने तुमसे का कही थी कि तुम जा तो कह सकते तो कि उन अकेले में बुला लेती ते हमसे कहती कि ब्याज की कह दियो तो कोनो हिसाब से बात करी जात। तो हमने यही तो कही है कि तुम जा, तुम्हें तो दिमाग नहीं है, तुम जा कह देती कि हम कौन से गांव से उठा के दा पैसा, ऊको ब्याज लगा तो। हाँ, ते सो पूरी गड्डी ते सामने बता रही थी। सोने जो काऊ के पैसे ऐसे बताए जात। हाँ, सो का हो गई? का हो गई? रंदे अब चैत तक की वे कहेगा सो अबे ना मांग जे। फिर जब चैत में ना दे सो कह लगे ते अपने हिसाब से कि अब देखो हमें भी पैसा चाहना, ब्याज लगे अब, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है। का पता ना कब लोग आने, अब कहती कि मैं सवेरे आ जाऊँ, जो नहीं कि अबे भी खा पी रहे हुए, सो बस। मुझे ऐसा लगत कि उनने भी पैसा दए थे जीजा जी ने, भी और उड़ा के आ जाए तो फिर बैठे ही ऐसे ही। अब देखो कब लोग आ रहे। जो सही है, चलो पैसे तो काम में लगा। का पता कब लोग आने, फोन भी इतना छोड़ गए। बहुत खुश नजर आ रहा, पैसा मिल गया का? हाँ, मिल गया पैसा। का है कि देखो, पैसा की जरूरत थी, जो काम अपना होगा पूरा। कितने दए? 15,000। हाँ, चलो ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, मतलब जी 15 जी हो गए। अब 500 रुपया रहते तुम्हारी बहन ने तुम्हारे लाने कि अच्छा। धुतिया ले लें एक ठज्जा, हमने कहा हाँ। धुतिया तो धरी हैं जेबी में कर दो। देखो तो फोन लो घरे छोड़ गए तो मैंने कही फोन ऑन लगा दी, अब फोन लो घरे छोड़ गए। अब मैं ले जाती सो पता का कहती। हाँ चलो ठीक है, अब जी और दिन तुलवा लेती कैसे का पहुँचाना है। हाँ जी तो ले जाते हैं, अब एक काम करता है भीतर कर ले जी हिसाब का भी सेठ को। हाँ तो जो हाँ। फोन ले जाए। हाँ ले जा मान। तना पानी लिया कढ़ाई में। बिल्कुल, जहीं को तहीं धरो पूरा सामान। पता नहीं कैसो हमारे घर में का मचो, समझे ही नहीं आऊ मुझे तो बिल्कुल। एक तो जी पूरे सब बेकार होगा पूरी। का सुनत हो? हैं? जा कह रहा है कि तुम्हें अपने मन से लगत नहीं है कछु। कैसी? कि मैं पैसा देती सो बे मंगा ले आवे। अच्छा, तो आ गओ तो नहीं? चेत आ गओ कि कट गओ, धर गओ, सब हो गओ। तो ते के ले फोन नहीं करोगे? फोन तो करने दो, तो अपने जीजा को अब देखने दो, हल्के को। हम फोन और में ना भी तो, कहाँ से कौन देना होते तो अपने, पहले तो कितना घना घना फोन आउत तो, अब तो जब से पैसा ले गए थे सो फोन आओ लो नहीं है। जब से बिल्कुल कभू बात ही नहीं करी। हमारी नहीं भैया बात, तुम तो ऐसा करो कि चले जाओ और पैसा लेता आओ अपने। ऐसो कह, दो चार दिन रुक जा, तो अपनो जो काम है तना हो जाए। उन्हें कौन अपने मन से शर्म लगत, तुम चले जाओ, उन्हें देने होते तब लो तो दे ही देते। वही बात तो भई थी, सारी से तो भई थी एक दिन बात। तो का करती? मैंने पैसन की बात नहीं छेड़ी थी, पैसन की मैंने कही अब तैं ही के, मैंने अपने आप में सोची कि तैं ही कह लगी अब जैसी का नहीं आया तो। तुमने देते सो तुम ही जानो और तुम जाओ जल्दी। तो का कहूँ फिर मैं चलो जाऊँ फिर? हाँ जाओ, चले जाओ, जाओ, तब जाओ, हो जाओ, आ जाओ। चल ठीक है, तो फिर कछु कबे ना और। ठीक है, चले जाओ तो लाती हैं। ए यार, मोए तो कसम से शर्म लगत यार। मेरे को, तुमने तो मेरे को नकटो कह दओ, सो को शर्म लगत। नकटो नहीं, संगे चल तो का है तू, संगे चलो अपन दो ही जने चलें। मैं कि मैं इतने बहन से मिले आज, ते बात छेड़ दी कि पैसन की, तो पैसा चाहना है अब, हमें भी खर्चा है। जा भी बात तुम सही कह रहे हो। अकेले देखना अच्छो भी नहीं लगत ना, सोचू कहते हैं बड़ी है घर में, उनमें, बहनन में, और मोए अच्छो नहीं लगत, बकन लगे कि जीजा इतनो ही मीत नहीं भाव। हाँ, ठीक है, तो चलो, मैं भी चलो तो हो तो जा, ताव लगा, गेट लगा जल्दी, हैं? हाँ। आ जा फिर। जल्दी आ, जल्दी। हाँ। जल्दी आ, अब तेई टेम लगा, फेंकन लगा के। आ रही, चलो तो। बैठा? बैठ, बैठ। अच्छी बैठ गई? हाँ। पाँव पर से। हाँ। चलो तो। चल, चल। चाबी निकाल लाई? निकाल लाई, निकाल लाई, चलो तो। अंजलि हाँ ठेल लो, अंजलि हाँ। अंजलि, है को घर में कन्हैया? को आए? कहाँ गए भैया, है ना, कहाँ चले गए? अरे जीजा जी, राम राम। राम राम बेटा, राम राम। राम राम। ठीक हो? हाँ, ठीक है। बैठो, हम पानी आनी ले आए। पानी आनी पीने नहीं है, कछु नहीं करने है। अब बैठ ले, तना बैठ ले, अब बिल्कुल ते तो। अब तुम नहीं मुँह चलाओ, ठीक है? अब तुम चुपचाप बैठो, बहुत हो गओ तुम्हारा देखत देखत हमें। तो कम से कम रिश्तेदारी में गम खाओगे तो बेई आदत है तो। मंगा। हम ले आए, तने बुला ले आओ। हाँ, बुला ले आ जा। ते हमें कौन ते मैं यहाँ भजाऊँ ना, कौन हम बिल्कुल बे यहाँ। बस ते तो जिते जाए ते यही से मैं लवा नहीं ले आऊँ। अच्छा, सो तुम छोड़ देते पैसा? छोड़ ना देते तो कछु हिसाब किताब, यही से तू लवा ले आओ और ते फिर वही हर रिश्तेदारी में धोन लगा। हाँ, बिल्कुल धोबे के लाना, बिल्कुल सब रोना, ये से धो दे। अब इते महारानी गम खा जा, इतना ही गम खा जा। हमने करे या बारे, हाँ, ते पड़े उचलिया में। दीदी और जीजा जी आए? वो तो पहला है पता ससुर आ गए बे दो ही जने से, यही से तो मैं घर में से बाहर नहीं करो, यही से नहीं मैं करो घर में से बाहर। अब तक पैसा है, का दे दें? पता है, आज दीदी इतनी गुस्सा है कि हम का बताएं। इन ते ने करे आ बारे, हाँ। ये तो घर नहीं आ, क्या? जी घर नहीं आ, कर गए क्यों? ऐसी क्या? हाँ, हो, कह दिए कि जो घर को नहीं है। 1 रुपया भी नहीं है। कहाँ है? कहाँ है पैसा अबे? हाँ, धीरे धीरे बोलो। हो, जा। जा तो है। क्या कज्जी कज्जी ही नहीं है पैसा। बे नहीं है घर हो कज्जो, बे कौन राय है कह दो। आ जा अब। अब देखियो दीदी, अब वे हैं, लेकिन वे कहते के हैं नैया, और का कहने अब वे कहूँ चले गए, ऐसी कहते हमसे सुनने बता रहे। देखो यार, सीधे मन से निकल आओ, हम कहाँ तो जा रहे हैं, नन तो हमारा मुँह है खराब, हम ऐसी के, ऐसी के, के सात जन्म। जान दे तनक ते। सात जन्म ना बने तुम्हारी, ठीक है? सात पे यहाँ दे पानी। धन्य है भाई, अरे उल्टी सीधी ना बोल गई। हम तो कहा सीधे मन से निकल आवे, नन तो हम उधर भीतर से देख कड़ोरा से ते बाहर लो, हम कड़ोरा ता चुटज्जा पकाए हैं। दीदी, उनकी चुटज्जा नहीं है, जो कहती कि उनकी कौन सा चुटैया है जो। तो हमारा ज्यादा मुँह ना चलाइए, हम तो कहा सीधे मन से निकल आओ, नन तो हम ऐसी सुनाए, ऐसी सुनाए के कहूँ के ना रहे हो। तो रिश्तेदारी गई चूल्हे में, हमें नहीं भजाउने ऐसी रिश्तेदारी। गम खा जा। तो तुम चुप रहो, हम तो कहत के ऐसी रिश्तेदारी मूत में जावे। तो फिर सबरे हाल बिगाड़ ले कहते, कहूँ ना बनाए। पैसा अपनी जगह है, रिश्तेदारी अपनी जगह है, हमें नहीं बनाउने ऐसो बेभाई। हाँ, धीरे बोल, धीरे, एक बिटिया की सोचते हैं, बहन की अपनी की। बहन गई चूल्हे में, हमें नहीं पसाती ऐसो, हमारा तो पैसा दे दे, हमें कौन ना हमको तो सुन, तो ऐसे मिल जाए तो पैसा, जा बता। इनने तो मूर के मूर ली दाया। प्यार से को, इतना अच्छी तरह से बोला। प्यार से होगा कात कात, अब प्यार से कब लखाएंगे? पीसे भी कछु प्यार होत का, 8 महीना से नहीं मंगाए, अब बिल्कुल चूमा लेन लगे काऊ को। ई की तो देख तनक बिटिया की, ते अपनी बहन की बेचारी बोल के नहीं जानत, हैं? हाँ, तो मैं का दे आया हूँ, तो मैं का की दे आया हूँ, जो बताओ तुम। मोय ना मार दीजिए, मोय तो यसु डर लगा रहा है जीजी भी तनक देर में। फिर रुक जी, हम बोले सब। ऐसी रिश्तेदार ही मुंह में दिखता, इतना काट तो के 4 महीना में लौटा दे पैसा, आज हो गए 8 महीना। हमें तो लगत तो है अगर जोन दिन मिल जाए तो हमें ठड़ी बार देने। अरे मोय तो लगत कि आज से पेंट उतारता मन ने नो। भगवान आज बस बचा ले, कल से तो मैं रहूं नहीं दुनिया में। अगर सूखो कूखा मिले कि तो मैं फांसी लगा के टंगी हूँ मैं तो। आज बस चली जाए के पाँव पे।